इब भी थमने नू ना लागता अक थारी थोड़ी बहुत भी कोई गलती है? उसने आराम तै घर ने भी छोड़ के आ सको थे। कोई ना, सब कहण लाग रहे, तन्ने भी कह दी दो बात, के फर्क पड़े? आसानी तो मान जा, ना मन्ने और तरीके ढाल भी मनाणी आवे। बेबे, फिर मर्या तै कोई हल हो जाएगा के? मरणा कोई हल ना बावली, जीणा चाहिए इंसान ने। हाँ यार, मैंने कर लिया पैसों का इंतजाम और 2-4 दिन में मैं निकल लूँगी उरे तै। ना ना, आपां ब्याह करांगे। अर वैसे भी ये कौन से मेरे सगे हैं। हाँ ना, तू टेंशन ना लेवे। सुन ली, थमने तो मेरी कोई बात पे यकीन ना था ना, मैं ही भुंडी लाग्या करती। बस तू मन्ने 2 दिन का टाइम दे यार। बाहर ना। क्या हो गया भाभी? क्या हो गया? भाई। यार मार बूझ है, क्या हो गया? शर्म तो कोनी आंदी होगी? हो के गया, न्यू तो बताओ पहले। किस तै बात कर रही थी? के बात हुई भाई? किस तै करूं थी? सारी सुणा बाहर नुक्के की नू। अरे किम बात भी हुई होगी? बूझ लो इस तै बाबू। के बात है बता? कुछ कोनी होया। या क्यों होई सै? क्यों छोरी के सिर पर चढ़ रहे तम? या ना बतावे, जो बात मैं कहूँ थी ना इस खातर, ये सारी बात साच है। और आज तो थारे बेटे ने भी सुन ली अपने कानां तै, आज तो ना झुठला सकते मन्ने। फिर गलत के कर दिया मन्ने? तन्ने शर्म भी कोनी आंदी? किस तरह कहे या बात? अक ये मेरे सगे कोनी? अरे सग्यां तै बाध पाली है तू हमने, भाण समझी सागी जमा। अर तन्ने 1 मिनट में कह दी, नू बोली 2 दिन का टाइम दे दे मन्ने, सारे रुपये लेके ना मैं या आई। क्यों मेरी नाक कटवा दी? छोटी सी ल्याई थी, ठीक है, और भाण तो ही फालतू मान लिया करदा तन्ने। मैं अपनी मर्जी तै करूंगी ब्याह, इसमें गलत के है? और थारी भी ना मानूं, क्योंकि मैं मेरे माँ बाप की कोन मानूं इसमें। माँ। तेरे माँ बाप की ना मानना बेशक है, ठीक है, भाई साढ़े तेरे। क्यां तै हाथ लगाओ थम? ना मानना। मरण दो ना, छोड़ो इसने, इसके करना है, कर लेगी उड़े तो जो करना होगा। बस फूक दे उसकी दांत काट, उड़ जाएगी। न्यू क्यूकर छोड़ आओगे? थारी सारी जिंदगी उरे काम करे है और थारी बात भी सुनी है मन्ने। फिर एहसान कर दिया के? बात सुनी है तो काम करी, खाया कोनी, पहरया कोनी, ऊपर तो पड़या करता है सब किमे। खाण पीण ने मेरे घर के भी दे सके थे, थम कोई न्यारे कोन दे हो। तो कोई बात कोनी, तेरा घरां चली जा, खूब खाइए, खूब रहिए, जो करना करिए। जान की पढ़ा दी वा, उस पर पीसे कोन लागे। फिर सारे पढ़ावे। तो कोई थम थारी शर्म ने पढ़ाया होगा। देख कितनी बोले सै। के गलत बोलूं बुआ मैं? बोल देनी। मैं गलत के कहण लाग रही हूँ, न्यू बताओ। मैं मेरा ब्याह ही करण की कहूँ अपनी मर्जी तै। फिर ये कोनी करेंगे, तन्ने कुंवारी मारेंगे। मैं अपनी मर्जी तै करूंगी बुआ। हाँ, तेरी मर्जी, तेरा घरां करिए, माँ इन्हें अपना घरां छोड़ दे। सही। चलो, चलो। ना जाऊं मैं घर ने। क्यों? क्यों कोन जा? क्योंकि हिस्सा लूंगी इस घर में। हिस्सा लेगी? तेरा दिमाग खराब सै, क्या हिस्सा लेगी तू? क्यां तै के? हिस्सा? हक है मेरा। कौन सा हक है तेरा? हक है मेरा इसमें। पैदा हुई थी इस घर में, मन्ने मेरी कुख तै पैदा करी थी के तू लेगी हिस्सा? मेरी बात सुन, ज्यादा तीन दो पाँच करण की जरूरत ना है, और हिस्सा तो तू कानूनी रूप तै भी ना ले सकती, क्योंकि तेरा कोई हक ए ना बनता। चालती बण उरे तै, इब तो आराम तै छोड़ आवें, ना फिर धक्के लागेंगे। क्यों छोड़ आओगे? ना जाऊं। ना जावे? ये मतलब है तेरा? अरे बाबू, मैं अपने हिस्से में तो 1 भी इंच ना दूं इसने, कदे न्यू सोचता हो कि मैं दूंगा। यो ए भाण के प्यार में डूबा था, जरूरी थी के? अरे राम ने म्हारे भाण दी थी, पर वा ना आई थी म्हारे नसीब में, तो या ठा के ल्याणी जरूरी थी के? तो कोई ना, फिर दे दिया के हिस्सा? ना दो हिस्सा। अरे इब्बे मरूंगी कुएं में डाक मार के, ना ब्याह कराऊं, ना अपने घर ने जाऊं, होवेगी जब थारी बेइज्जती। यो भी सही काम हो जाएगा, मैं ये कह रहा हूँ तन्ने। डट जा ओए। कित ले जा? रोको क्यों हो? सही है, कटेगा कलेश। बढ़िया, मर जाएगी। अब फिर ममता जागे भाण खातर। या सारी बदनामी मेरे सर आ जाएगी। ठीक, मैं दे आऊंगा धक्का इसने। तू रहने दे, तू धक्का देने का नहीं रहा। और बाबू, एक भाण तो पहले भगवान ने खोस ली, ले दे के या है बेचारी, ठीक सै, इसके जो कर्म है भुगतेगी। आपां क्यों पाप कमावां, काम का काल ने मर जा तो। किसी बात करने लग रहा भाई? क्या का हिस्सा मांगे है? बेचारी कत्तो होगी या। के काम करे इसने इसे? या मत मानो हमने किमे, लेकिन मन्ने तो भाण मानी है ना। मेरे हिस्सा में तो दे दे बाबू इसने आधा हिस्सा। नू किस तरह दे दे? कोन देवां भाई, नू कुकर दे दे? चालाक आदमी है भाई। माँ, मैं देण लाग रहा हूँ, मेरे हिस्से में तो है, थारे में तो ना देंदा मैं। पर मैं कोनी देण दूं। मेरे मामा ने बुला ले फोन करके ने। बुलाऊंगी भाई। हाँ। अरे मामा के करेगा? निरभाग तो या है। कोई बुलाने की जरूरत कोनी माँ, खामखा तमाशा लिकड़ा गाड़ा। मैं कहूँ हूँ, मेरे हिस्से में दूंगा, बात खत्म। ये इस बात पर कोई बवाल करने की जरूरत कोनी। ले लिए बेबे मेरे हिस्से में तै, और अपना घरां चली जा, हाथ जोड़ तेरे। ये करना में करवाण आई थी या? ओ क्यों राजी? सही कही थी, अपना खून तो अपना हो है, बेगाना बेगाना हो है। यो आ कर दी तन्ने तो साबित। इन्हें न पाले, इन्हें का सिर ना बुड़ के। शर्म कोनी आवे जमा भी। ले लिए, भर लिए पौवा। या सारी करामात तेरी है माँ, जरूरी थी के या घर में ल्याणी? के करती मैं? कूण में बड़ बड़ रोया करदा यो निर्भाग, मेरी बाण मरगी, मेरी बाण मरगी। अर 6 महीने तै रोटी कोनी खाई। हाँ तो फिर ठीक सै, भुगत लो इब, दे दो सब के माँ आधा आधा हिस्सा इसने, ठीक सै। सारे इब दे उल्टे काम मन्ने करे, नहीं ये बालक क्या दुखी और ये कर्म मन्ने भोगने पड़ेंगे इसके। के बात? इब नू मुंह लटकाए किस तरह बैठे हो? इब बुआ आली छोरी जीवे है, मरी कोन्या। लियाओ उनमें तै कोई सी नै। अरे इब तो आधी जमीन भी बाकी है, हिस्सा है थारे धोरै, उन तै भी दे सको हो। जाओ, खड़े हो। इन बातां पैंडा छोड़ देगी? पैंडा किस तरह छोड़ना है? बाण बिना थमने सरता कोन्या, बाण बनानी जरूरी, तो लेके आनी पड़ेगी कोई ना कोई तो, ना फेर कुण में बड़ बड़ रोओगे। पैसे अर जमीन सब कुछ ना होंदे, रिश्ते भी जरूरी हो जिंदगी में। ठीक है, अगली की सोच है जिसी भी है, फिर मैं दूंगा आधा हिस्सा, कदे तू कलह कर दियो तो मैं नाट जाऊंगा, नाटूं कोनी। हाँ, हो हैं रिश्ते अपने, अर पैसा तै ज्यादा जरूरी रिश्ते ही होवे हैं, पर सिर्फ वे जो भगवान ने बनाए हैं। ये धर्म की बाण, बुआ की छोरी, मामा की छोरी, उनके छोरे, ये अपने ना होते। ये तो बहम है तेरा खाली, मन की बात हो है, जो मन तै अपना है वो ही अपना हो है, सागी परना धर दे नहीं तो। एक बात बताऊं, एक एक खुड़ खातर सागे भाई आपस में कट के मर जा हैं, अर लुगाई का तो बिल्कुल भी बर्दाश्त कोनी होंदी। वा तो घर की सुई भी बाहर कोनी दे सकती। थमने जमीन में तो बराबर हिस्सा दे दिया, काल ने के मेरे बालक रोड पे बैठेंगे, उड़ै मांग के खावेंगे? कमाऊं हूँ, भूखे कोनी मरे, ठीक सै। कितना कमाओ हो? पाल दूंगा। के कमाओ हो इसा? तेरा पेट भर दूंगा, बालकां ने पाल दूंगा, इतना कमाऊं। मेरी बात सुन लो, बस यो आखिरी था। आज के बाद ना तो इस घर में थारी रिश्तेदारी की कोई छोरी आवेंगी और ना थम किसे ने लेके आओगे। जै इसा काम दोबारा कर दिया तो मैं इस घर में नहीं रहूंगी, अपनी बाहणां तै ही सारिए। के बात, एक रिश्तेदार गलती कर दे, सारे बहन हो जाएंगे के? गलती कोन थी या, अर सारे बहन होंगे ना। तू कुआं किसे का घर नाम करे पावेगा, हमने घर तै बाहर काढ देगा। इसतै बढ़िया टाले सही ना। ठीक सै, जा अपना काम कर ले तू। मैं तो अपना काम में कर रही हूँ, पर इस बात पर ध्यान दे लियो बस, सबके नंबर डिलीट कर दो अपने फोन में तै। देख नी छोरी ने के उधम ठा राख्या सै, जमा ए ना सोचती या। मेरे तो पहले जचे थी। छोरी के सोचेगी, सोचनी तो उसने चाहिए, जो करण लाग रहा है। अच्छा करे है के मैं, न्यू बता दो मन्ने। भाई, अच्छा वो आप ही नै कोन लागता, तन्ने बेरा उसकी आत्मा किसी है। अरे तो न्यारी इसकी सोच इसी सै भाई। उसकी सोच का के कर लिया, मेरे हिस्से में कभी डांगर हंडवा दिए उसने तो। अरे न्यू कर, तेरा हिस्सा छोड़ बेटा, जो तेरी माँ का मेरा हिस्सा होगा ना, उसमें तो कुलदीप ने दे देंगे हम। वा ए तो बात सै ना, एक तो इस घर में दो हिस्से हों, अर एक इस छोरी की वजह तै चार हिस्से होण लाग रहे हैं। तो इलाज बता, काम और कर दे बस, या बदनामी सर रही है, या और करवा दे म्हारी। हाँ। मामा और के कहेंगे? काम और कर दे बस, या बदनामी सर रही है, या और करवा दे म्हारी। तेरे मामा और के कहेंगे, अक नू ही लेगी थी के मारण खातर, अपनी तो खा ली, म्हारी और खावेंगे। और तू क्यों चिंता कर रहा है, जब हम बैठे हैं ना, दोनों ने बराबर करके करांगे। जब उस छोरी की जगह है ना, यू मर जांदा ना, तो आज ये दिन ना देखने पड़ो। न्यू ना बोले तू बार बार, मैं निर्भाग है। हाँ, मैं निर्भाग है। भाई तै आच्छा के हो सै? मान्या उसने आज तक भाई। अरे तो के हो गया, चली जाए जमीन जायदाद, जिंदा तो रवांगे, रोटी तो भगवान देगा। बस। हम कमावांगे, वो तन्ने दे देंगे, उसकी टाल कर देंगे। अनाथालय खोल ल्यो, ठीक है। अरे इसकी तो दुनिया की कच्चे भर ल्यो इस ढूंढ में। अरे कौन सिखाओ जब हम ना मानते किसी की, तन्ने कौन सिखाओ है? मन्ने कौन सिखाओ था, मेरे में दिमाग पहला ही बतेरा है। जब बता आज तक किसी का इतना मतलब कोनी मेरा। बेटा भाई कानी भी देख ले तू। के देखूं भाई का? दिमाग तो बेटा। भाई ने खुद सोचनी चाहिए। तो उसने तेरे ताईं तो कोनी कही, अपने हिस्से में तो देगा, तो तेरे क्या आंट लागे है? बस मेरा दिमाग खराब ना करो। जा तू रोटी खा ले और खेत कानी चल जा। मन्ने खेत के डोल्या का भी ना बेरा, क्यों चला जाऊं खेत में? ना, तने हिस्सा लेण का बहुत बेरा सै, नू तो तने बहुत लोभ सै। फिर वो सीरी ला रखा है, वो क्या खातर ला रखा है? पर तेरे प्रति भी इतनी जिम्मेवारी भी ना आई है, हैं? फिर भी इतनी टेंशन ले रहा तू। आण भी ना दे तुम मेरे पे जिम्मेवारी। जा। जब तक यो मनहूस बैठा रहेगा। अच्छा, अपना दिमाग खराब ना कर, जा तू अपना। मन्ने क्यों कर रखा है दिमाग खराब? तो उसने कर रखा है। कह दी तू किमे भी, ठीक है। कहण के काम करेगा तो कहूंगा, ठीक सै। यो छोरा नहीं सुधरे। जितना मोटा है ना, उतना ही मोटा दिमाग सै इसका, सुधरे कैसा? मन्ने टिफिन तैयार करके धर राख्या है। तम तो कोई रो क्यां तै रहे हो? बस। गलती होगी मेरे पे, माफी मांगू मैं। कल मन्ने छो-छो में बेरा ना के-के कह दिया आप तै। पर नू बताओ मेरे तै, नू कौन करया करे? कोई ना, सब कहण लाग रहे, तन्ने भी कह दी दो बात, के फर्क पड़ै? इब भी थमने नू ना लागता अक थारी थोड़ी बहुत भी कोई गलती है? उसने आराम तै घर ने भी छोड़ के आ सको थे, जमीन जायदाद में हिस्सा दे के छोड़ के आण का कौन सा मतलब था? इब हमेशा खातर भी तो आणा जाणा छूट गया ना। ना तो माँ कदे पीहर जाण जोगी रही अर ना माँ के भाई कदे आण जोगे रहे। रिश्ते खत्म हो गए ना हमेशा खातर। अगर जमीन ना देते ना उसने, तो कम तै कम माँ का तो आणा जाणा बण्या रहता। उसने तो जो कर दिया वो कर दिया। जमीन कारण बंद हो गए रिश्ते? और किस कारण बंद हो गए? इससे बड़ी बात और क्या होगी, नू बताओ। अर छोड़ो इस बात ने बस, अब बात आई गई, जमीन जा चुकी, उस बारे में बात करने का कोई फायदा कोनी। तैयार हो और ड्यूटी पे जाओ। जाऊं? कद? थोड़ी देर में। थोड़ी देर में क्या हो जाएगा? नहाओ धोओगे, इतना थोड़ी देर वाला टाइम भी लिकड़ जाएगा। खड़े हो, दिमाग ने ठीक कर लो थोड़ा। ये कोई कुछ ना कहता थारे घर में। के फर्क पड़ता है? इब या लाश भी मन्ने ही ल्याणी पड़ेगी। परवीन। हाँ भाभी। कितना समझाऊं मैं तने, और के बड़ पीपल बधेंगे तेरे पे? अक्कल कोना तेरे में थोड़ी बहुत भी? क्यों, क्या हो गया? जितना मोटा तेरा गात है ना, उतना ही मोटा तेरा दिमाग सै। फिर मन्ने क्या कर दिया इबे? मन्ने क्या कर दिया? तेरी वजह तै होए हैं ये सारे काम घर में जो भी होए हैं। क्यों? मेरी वजह से क्यों हुए हैं? यार। उसकी वजह तै होए हैं, धर्मात्मा की वजह से। धर्मात्मा की वजह से क्यों? तू खुद पे शर्म कर। तेरे होंदे सोंदे तेरे भाई ने किसे और की जरूरत पड़े है और भाण भाइयां का सहारा ले है। तो तू सुख दुख की बतला ले उस गेल्या, बैठ जा, ढंग तै बात कर ले, तो वो क्यों दूसरां तै बात करे और क्यों दूसरां ने घर में ल्यावे? इस बात का जवाब दे। मेरे धोरे तो जब बैठा उठेगा ना वो, बचपन तै ही बनी हो मेरी गैल। मैं तो कदे अपना समझा ए कोनी उसने। और तन्ने, तन्ने तेरा भाई हमेशा अपना समझा है? वो किसी ने सही कही है, बड्डा ने काढ़ी कार और वाही लिकड़ी पार। जो उसने मेरी गैल करया, इसा ए व्यवहार मैंने उसकी गैल करया। ठीक सै, लेकिन इब तो समझ जा। और इतनी बड़ी ठोकर खा के तो गधे ने भी अक्कल आ जा, तो फिर भी माणस है। और बचपन की बात कुछ और थी, समझ कोन थी। इब तो सारी समझ है। माँ जाए, माँ जाए रहेंगे और दूसरे दूसरे रहेंगे। तो या बात मेरे दिमाग में मत घाल, या बात घाल उसके दिमाग में, ठीक है? वो मेरे तै ठीक तै व्यवहार करेगा तो मैं ठीक तै बोल लूंगा, और ना तो अपनी तो गाड़ी गिरड़ रही है, अपना कौन सी हिस्सा गया है। तन्ने बेरा फिलहाल तेरे भाई पे के बीत रही है इस टाइम पे? आप ही ने उसकी नहीं, उसने अपनी घणी जरूरत है। तो तू तेरे भाई के साथ बात नहीं कर सकता आराम तै बैठ के? बस भाभी, तेरे धोरे तो सारी हाण यही बात रहे हैं, कर लूंगा मैं बात। और तेरे तै भी एक बात कहूँ, घणी भड़क ना लिया कर। वो वो ही करेगा जो उसके मन में आवेगी, वो किसी की ना सुने, ठीक सै? और रोटी पूरा क्यों तो वो घाल ले। घरक्यां का गुद्दड़ कर लेगा तू, सुणै तो तू भी कोन्या। ना नू कोन कह के जा सका था, ठीक सै भाभी आ जांदी है, बात कर लूंगा। बेशरम। इब रोई जाइए आड़ै बैठी बैठी। बेशरम, शर्म तो कोनी तेरे, हैं? मौसी, किसी बात करण लाग रही? जब मेरे खातिर मेरे भगवान थे, माँ बाप थे, वे भगवान ने ना छोड़े, तो कुछ कोना रहा मौसी। मेरी माँ ने उल्टी ल्या दी ना। तू दिमाग खराब करे सवेरे सवेरे, बैठ गई आड़ै रोण ने, खा गई उनने तो, इब हमने खाओगी तू, लिकड़ यार। तेरे मारूंगी सपाड़, घणी बकवास करी तो घणी, रो रो के मनहूसपणा खिंडा रखा ढूंढ में। न्यू कान देखे ने, सवेरे उठते लागी रोण ने, काम धंधा क्यों ना करया? मौसी, काम तो मैंने कर दिया सारा, पर मेरा जी ना लाग रहा मेरी माँ के बिना। अरे मेरी माँ तो तू ही है ना, इब तू भी मन्ने नू ही बोलण लाग रही है। के कहा? मैं तेरी माँ सूं, तू जी तै मार दूं, जी तै। के सोचा तू? हाँ? काम खातर राख रखी सै, और सवेरे पहले लग गई तू आड़ै मनहूसपणा खिंडाण ने, चाल चल कट जा। अपने माँ बाप ने तो खागी, मेरी माँ ने और खाओगी? भाई, किसी बात करण लाग रहा है? किसी बात क्यों है? कौन सी बेटी है जो अपना माँ बाप ने खा जाओगी? मन्ने के अच्छे ना लागे थे? मौसी कह नहीं, भाई के करण लाग रहे हैं? मेरा हाथ ना लावे तू। ठीक कटा थी राण दो, मामा ले जा उस दिन। न्यू कोन घाली थी अक भाई धंधा पिटी जागी म्हारा। मन्ने कोन बेरा था अक यो मनहूसपणा सारा दिन म्हारे ढूंढ में खिंड, तो मारूंगी सपोर्ट खेंच के ना। बेशरम है। लिकड़ तू। मौसी, मौसी, मैं तू लिकड़ जा। बस। मौसी, मेरी बात। चल जा। दिमाग खराब रख कैसे सारा दिन आड़े। चली जा इड़े। भाई, एक बार मेरी बात तो सुन। देखो, ना बोले। एक बार मैं कित जाऊँ भाई, मेरी बात सुन। चली जा। ओ, नहीं मानना इसका। एक बार मौसी, मौसी, चली जा तू आड़े तै, बस, जा। निकल म्हारे घर में तै। चल रे, किवाड़ बंद कर ले। कोई ना होता, बस एक जोड़ उठेगा। अर माँ बाबू, मैं भी आण लाग रही हूँ थारे धोरे, क्योंकि कुछ ना रहा थारे जाए पाछे। इससे बढ़िया तो भगवान मन्ने ठा ए ले। मन्ने ना जीणा इब। के करे बेबे? भाई, क्यां खातर बचाण लाग रहा मन्ने? मर क्यों ना जाण देता तू? भाई, तू जा, जो भी है, मन्ने मर जाण दे बस। बेबे, किमे बात भी तो होगी ना, तो बता, क्यों मरना चाहो तू? बेबे, मन्ने तो उड़े बाइक पर देख्या, जोहड़ कानी जाण ला रही थी, तो डाउट हो गया, जा म्हारी भाज के पकड़ी है तू, बात भी होगी। भाई, बात के हो थी, के बात बताऊं? मैं जिंदगी तै दुखी हो ली भाई। मन्ने छोड़ के मेरे माँ बाबू भी गए, इस दुनिया में कोन्या रहे, तो मेरा जीण का कोई हक कोन्या रे। मैं नहीं जीना चाहती, मेरी मौसी ने धक्के मार के काढ दी भाई मैं घर ते। बेबे, फिर मरया तै कोई हल हो जाएगा के? मरना कोई हल ना बावली, जीना चाहिए इंसान ने, और लड़ना चाहिए हालातां तै। भाई, किसके गैल लड़ूं और किसके सहारे तो जीऊं मैं? तो मेरे जीण की कोई वजह है कोन्या, कोई कोन्या भाई मेरा आगे पाछे। बेबे, अगर बुरा ना माने तो एक बात कहूँ, तू मेरे साथ चाल, मेरे घर में रह लिए, तन्ने ठीक लागे तो रह जाइए, तन्ने सही नहीं लागे चली जाइए। ना भाई, मैं किते कोन जाऊं। बस तन्ने मेरे तै कह दी, वा ही बहुत बड़ी बात है। अरे घर के जिसके ना होते तो बाहर के कौन होंगे भाई? हाथ ना जोड़ बेबे, भाई मान ले तू मन्ने अपना, ठीक सै। अर मेरे बेबे कोनी, मन्ने बेबे मिल जाएगी। बाकी तेरी सलाह है, देख ले बेबे। ठीक है भाई, अगर तू कहे तो तेरे गेल चाल पड़ूंगी, पर देख लिए कदे मेरी वजह तै घर में कलेश ना हो जा भाई। ना बेबे। मैं नहीं चाहती भी कि मेरी वजह तै तेरे जीने कोई कोई किमे ना कह बेबे, सब बढ़िया म्हारे घर में। आजा बावली। अरे, 1 घंटा तो इस फोन ने चलाना लग रहा है। एक तो बाबू वाली जूती ठा ले, मोची के गेर रखी है। फिर तू क्यों डोल ठा रही है? के लाग रहा है भाभी आड़े? के लाग रहा है के? झाड़ू कोन काढूं, सांझ का टाइम हो रहा है, खड़े हो रहा है। हाँ, सांझ का टाइम हो रहा है, काढ लिए थोड़ी देर, डट जा। माँ, कोई बात ना सुन। आजा बेबे। बेबे। के बात? कौन है भाई? या मेरी माँ है, यो मेरा बाबू, यो मेरा भाई, अर या घर आली। अरे माँ भी तो बता दी। हाँ, या कौन है, नू भी तो बताओ। बाबू, इसके माँ बाप मर रहे हैं। अर या जोहड़ में कूदै थी, मर रही थी, मन्ने राह में देख ली। सुन रही? मैं लिया घर में। रुको, रुको, तो घरां लाण की जरूरत ना थी, अनाथ आश्रम बहुत घणे खुल रहे हैं, ओड़ ओड़ भी रहे उनमें। यो भी तो अनाथ आश्रम है। ओ, तो पूछी किसने के धमकाओ हो? अरे बेबे, चुप हो जाएगी। क्या तो हो जाए चुप? आज का जमाना इतना खराब है, तू फट दे आ गई उरे। माँ, ए बेटी, इन्हें भीतर ले जा। अरे पहले नहीं कौन लागी इधर है? तू किसने लिया करने? सारी दुनिया ठेके ले रखा है कितने? बाबू, छोड़ इन बातां ने। बातां ने, बेरा ना किस मिट्टी का बन रहा है, समझ में ना आंदी म्हारे तो। भाई, तन्ने उड़ै कहूँ थी ना कि मेरी वजह तै तेरे घर ना कलेश ना हो जा, वो एक काम हो गया ना। भाई, मन्ने ना रहना। एक काम कर, तू मन्ने इसी जगह छोड़ आ, जित मन्ने बस दो टाइम की रोटी नसीब हो जा। बेबे, आड़े रह तू, आराम तै रोटी खा रह, कोई किमे ना कहवे, ठीक है? फिर इसे एक बाण तै काम थोड़ी चालै है। चल्या जा उड़ै, जोहड़ पे जाके बैठ जा। ऐसी तो बतेरी मरे हैं डूब डूब के ने, सारियां नै आड़े ले आइए। तू कोनी मरदा डूब के ना, और तो सब मरे हैं। इस घर में तो तू मर जाए ने, तो सुक्के दिन आ जाए म्हारे ढूंढ में। चल्या जा, बढ़ता है। ठीक है। पीटेगा खामखा मेरे धोरै। भाई, मेरी वजह तै देखिए तन्ने के के सुणने मिले। छोड़ आ भाई मन्ने। अरे एक बात बता भाई, या भाभी छो में क्यां तै आ री थी? भाभी तो नू छो में आ री थी बेबे, तो मैं छोटा था ना, सुत्या था, सांप बड़ गया घर ने, अर वो मेरी बेबे ने पकड़ लिया, कदे मेरे लड़ जा। मेरी जगह वा मर गई बेचारी। उसके पाछे घणे दिन ते मेरे ते बोली कोनी गई बेबे मेरी। फिर मेरी माँ मामा के ते ले आई, मामा की छोरी ने। मैं गलत के कहण लाग रही हूँ, न्यू बताओ, मैं मेरा ब्याह ही करण की कहूँ अपनी मर्जी ते। अब ये कोनी करेंगी, तन्ने कुंवारी मारेंगे। मैं अपनी मर्जी ते करूंगी बुआ। ना दो हिस्सा, अर इब्बे मरूंगी कुएं में डाक मार के, ना ब्याह कराऊं, ना अपने घर ने जाऊं, होवेगी जब थारी बेइज्जती। मैं कहूँ, मेरे हिस्से में दूंगा, बात खत्म। ये इस बात पर कोई बवाल करने की जरूरत कोनी। ले लिए बेबे मेरे हिस्से में तै, और अपना घरां चली जा, आज जो तेरे। फिर तो भाई घर के सही छो मार रहे हैं। अर एक बात बता, जब तेरे खून के रिश्ते हैं, उनने नै इतना धोखा कर राख्या है, तो भाई मैं तो सूं भी कौन, तू मन्ने जानता भी कोन्या, तो मेरे पर भरोसा क्यूकर कर लेंगे? तो एक काम कर भाई, मन्ने छोड़ आ। बेबे, मेरे घर में काम इसे हो रहे, तन्ने बेरा, सब बता दी मन्ने। एक बार तो कोई आवेगा, छो में आवेंगे, इनकी भी गलती कोनी मानता। पर तेरे भाई पे भरोसा रख, बस इतनी बात है। मैं न्यू सोचूंगा, मेरी मरी होड़ी बेबे उल्टी आ गई, तन्ने तेरा परिवार मिल जाएगा। भाई देख, मेरी वजह ते तन्ने दुख नहीं होना चाहिए। कोई किमे ना कह बेबे। मेरी तो वो भी जिंदगी खराब हो रही है भाई, मैं तो थोड़े दिन और धक्के खा लूंगी। सुधर जाएगी बेबे तेरी जिंदगी, किमे दिक्कत कोनी हो, कोई कुछ ना कहे। आ जा तू। मेरे साथ उरे इस बारे में बात करने की कोई जरूरत ना है। ना तो मैं उसने इस घर में रहण दूं और ना उसने अपनाऊं, समझ गए? और जब थमने इतना ही शौक है ना, बाहर किते किराए पे मकान ले लो और अपनी भाण ने उड़ै रखो, घर में आने की कोई जरूरत कोनी। चल एक बात बता दूं, और दो रोटी खा ली आड़ै, के बात काल पड़ जाए क्या? वा भी दो ही रोटी खाया करती, उस तै फालतू कुछ ना मांग्या कद्दे भी। पर जांदी जांदी ने दिखा दिया ना अपना रूप, और वा तो फेर भी थारी सगी थी। इसका के, इसके घर का बेरा ना, गाम गुआंढ के बेरा ना, किमे रिश्तेदारी में क्या थारे, जो ठा ल्याए थम इसने घर ने। थारे आगे नाड़ के झुका दी सबने, थम तो नाड़ ए तारण ने होगे। खेल समझ लिया थमने तो यो। देख प्रिया, इस बात पर ना कितनी बहस कर ले, कोई फायदा कोनी। ठीक है, तन्ने भी बेरा है, मेरे तै मेरी भाण बोली कोनी जांदी, और जब भी किसे ने दुखी देखूं ना, तो बस न्यू सोचूं, इसने अपनी भाण बना लूं, अर मेरे घर ने रह ले, मन्ने भाण मिल जा। तो बहुत घणी है इसी दुखी तो, मंदिर में जाके देखो, रेलवे स्टेशन पर जाके बैठो, बहुत घणी मिल जाएंगी। कितनीयाक ने ल्याओगे? जो मन्ने दिखेगी उन्ने तो ले आऊंगा मैं। क्यों इतना बेशरमपणा करण लाग रहे हो? थारे पै ना हो कुछ भी, मैं करूंगी। लेकिन माँ बाप ही तो मरे हैं इसके, उनकी जमीन जायदाद, उनका हिस्सा तो उरै पड़्या है। काल मैं रिपोर्ट करवा दूंगी, इसने इसका हिस्सा मिल जाएगा और ये अपना गाम जाओ, उड़ै रहो आराम तै। कुछ कोनी इसका हिस्सा में, इसकी मौसी ने सब अपना नाम करा लिया। के बात, सात पीढ़ियां ती की खबर लेके आए हो के? के है इस घर, के नहीं? पूछी थी मैंने उससे, उसकी मौसी ने धक्के मार दिए उसके बेचारी के। क्यों इतना भोला बण्या करे? क्यां तै न्यू बता दे, सभी सच्चाई का फायदा ठावे हैं। क्यों ना समझ में आती लेकिन। देख, तन्ने जो चाहिए सब कुछ ल्याके दूंगा, किसी की कमी कोनी रहने देंदा। हाथ जोड़ूं फिर एक तरह, रहने दे इसने घर में। और थमने इसके आगे सारी बात बताई होंगी ना, वे ही चीज दिमाग में बिठा के इस घर में आई है। और या भी आखिर में देखियो, उसने भी भुंडा काम करके जागी। ना तो मरण जोगे छोड़ोगे हमने और ना जीण जोगे। याद राखियो मेरी या बात। कोई बात कोनी। करो जो थारा जी करे। आगे का तो कुछ नहीं बेरा, जो करेगा वो करेगा। के बात है? इब जहर खाओगा तो आगे का बेरा कोनी, मैं मरूंगा इसते। के बेरा ना भी मरे इंसान की सांस हो तो। बाकी मैं इतना कहूंगा बस, इसते कुछ ना कहिए, ठीक है? इब्बे बता दे तेरे मन में किमे है तो। चले जाओ उरे तै उठ के बस। जी तो इसा करे दुनिया ते चले जाऊं। फिर उसे दिन चले जाओ, और जिस दिन थारी भाण मरी थी, उस दिन के हो गया था? अक जब भाण खातर प्यार ना था, घणे कुएं जोहड़ खाली पड़े थे, उसे दिन डाक मार जाओ और मेरी भी क्यों जिंदगी खराब करी? मार जांदा डाक, जब बेरा होंदा भाण इतनी याद आओगी मेरे। कित जाओ भाई? ड्यूटी जाऊँ था बेबे। अच्छा। बता। ना, कुछ ना भाई, न्यू ही पूछूं थी कित जाओ। ना, किमे तो कहो थी, बता, बता, शर्माओ ना बेबे। वो मैं न्यू कहूँ थी भाई, घर तै तो मैं अपनी सूट साट तो लेके ना रही, तो मैं न्यू कहूँ थी मेरा एक सूट सिमा दे यार तू। एक तै के होगा बावली, दो तीन सिमा ले। ना भाई, दो तीन तो के करूँगी, एक ए सिमवा दे बस। अच्छा, न्यू बता, तू पढ़ी लिखी कितनी है? भाई, आठे पढ़ रही हूँ मैं तो। बस? और आगे पढ़ूँ तो फिर माँ बाबू जांदे रहे, मौसी ने एडमिशन ना करवाया। तो कोई ना बेबे, तेरा एडमिशन करा दूँ और पढ़ ले आगे बावली। ना भाई, मैं ना पढ़ूँ, इब मेरा दिमाग काम ना करे। तो बेबे, मैं तो ड्यूटी पे लेट हूँ, परवीन ने ले जाइए, ठीक है? कह दिए उसने दुआ ल्यागा तन्ने। भाभी ने कह दूँ मैं? ना बावली, भाभी ने कड़े कह, बात ना पहले दुखी हो रही इन बातां ते। चल ठीक सै तो भाई, मैं भाई परवीन ने कह दूँ। हाँ। ठीक सै, दाऊ जाइए भाई, हाँ? ठीक है बेबे, तीन चार ले आइए रे। ठीक सै भाई। ठीक सै, ठीक है बेबे। ध्यान तै जाइए भाई। ठीक है बेबे। भाभी, वो मैं न्यू कहूँ थी, थारे धोरे सूट पा जाएंगे के? मेरे धोरे सूट कोन्या बेबे, मैं अपने पीहर में कोनी रहंदी, ना मैं किसे दूसरे के घर में रहती, सासरे में रहूँ और उरे साड़ी ए चालै है, साड़ी ए पहरूँ, आगे बता। वा बात कोनी भाभी, बस बाजार में जाऊँ थी सूट लेण ने, तो मखा यो सूट के पहर के जाऊंगी, ज्यांते पूछूं थी। के बात, तेरा भाई नोटां की गड्डी भी पकड़ा गया के तन्ने, जो तू बजारी करण चाल पड़ी? ना भाभी, रुपये ना देके गया भाई। भाई ने न्यू कही है, परवीन भाई ने कह दिए, वो दिवा ल्यावैगा। अच्छा, देख सुनीता, मैं तेरी भलाई खातर कह रही हूँ। और दूसरी बात या, मन्ने इसा ना लगता कि तेरे भाई ने तेरे तै कुछ लकोया होगा। जो भी इस घर में पहले होया है, सारी बातां का तन्ने बेरा है। और मेरा तेरे ते इस तरीके ते बात करना भी गलत कोनी, क्योंकि कोई लुगाई ये चीज़ बर्दाश्त कोनी करती और ना किसी दूसरी पे जल्दी से भरोसा करती। और रही परवीन की बात, तो उसके तो मुंह भी ना लाग जाइए तू, फायदे में रहगी जा इस घर में रहना है तो, क्योंकि तन्ने ना बेरा उसका। उसने तो कदे अपनी मामा आली छोरी अपनी भाण ना समझी, तन्ने तो वो समझे के गा। बाकी आगे तेरी मर्जी है बेबे, करके देख ले बात। और ये गैस पे सामान लगा दे। तो भाई परवीन सै कित भाभी? गोबर खाण गया। भाई परवीन, वो मेरे गैल बाजार में चाल ना एक बार, मेरे ते सूट दिवा ल्या, भाई कुलदीप ने कही है। देख, मैं तेरे ते पहली बार और आखिरी बार आज जब बता दूँ हूँ, मेरे ते भाई कहने की कोई जरूरत ना है। भाई, किसी बात करण लाग रहा है? कुलदीप मेरा धर्म का भाई है, तो तू उसका छोटा भाई ना। वो तो मेरा सारी दुनिया का भाई बनेगा, उसकी गैल मैं भी बन जाऊं के? समझा दी तेरे ते, मेरे ते अगर आज के बाद भाई कह दी है ना, तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा। तो भाई, भाई लागा तो भाई ए कहूंगी, और के कहूँ? देख, अगर जब तू इस घर में बाहण बन कर रहेगी, तो ब्याह ठा के घाल देंगे, तावला इस घर का पैंडा छूटेगा। ठीक है, अगर तू चाहवे है मैं सारी जिंदगी इस घर में रहूं, किसी ते दूर ना हूँ, तो एक रास्ता बता सकूँ हूँ मैं। भाई, किसी बात करण लाग रहा, मेरे समझ में ना आई। बातां का मठ मार दे, एक यो भाई बोल के ने, ये भाई शब्द ने थोड़ी ही देर किते लको दे। भाई, बातां ने घुमाओ फिराओ क्यों है? जो बात है साफ साफ बता दे, के कहना चाहवे है? देख, मैं तो तन्ने बाहण मानूं कोन्या, ठीक सै, इसते बढ़िया तू मेरी गैल ब्याह कर ले, सारी जिंदगी इस घर में रहेगी। भाई, के कहण लाग रहा तू? सोच समझ के बोल ले। तो कोई अपनी बाहण ते भी न्यू कह्या करे के? बाहण मेरी कोन्या तू, ठीक सै, दुनिया की होगी। तो भाई, मैं तो बाहण ना कह सके तो कम से कम उल्टा सीधा भी ना बोले तू। तो इसमें उल्टा सीधा के बोल दिया? अच्छी राजपाट ते रहेगी, ठाट ते रहेगी, अपने हक ते रहेगी। अरे इब दुनिया तन्ने ताने देवेगी, ठीक है, अक हांड्या करती गलियां में, के धक्के खाती, बेरा ना के के कहेगी। ये सारी बात भाई मैं भाई कुलदीप आगे बताऊंगी कि भाई परवीन न्यू कहवे था। कुलदीप के करेगा बता, उसने तो सारी हाण ये नाश करे हैं। भाई अपनी बाहण ना मान सकता तो कम से कम ये शब्द भी ना बोले। मैं तो पहले भाई दुखी हूँ। मैं तेरे तै कहूँ, अगर जे पर तेरे मुंह तै भाई लिकड़ गई है ना, तो इस घर ते इसी ढाल काढ दूंगा जो ना होया करे। और तेरा क्या हाल होगा, वो तू खुद सोच लिए, ठीक सै? और मन्ने जो कही है ना, उस बात पर गौर कर लिए। इब तो तेरे ते प्यार ते समझाऊं मैं, ठीक सै? दिए थोड़ा ध्यान। सही कही किसे ने कि जिस बालक के सर तै माँ बाप का साया उठ जा नी, उस बालक का कोई नहीं होंदा दुनिया में। माँ बाप, तम कित चले गए मन्ने छोड़ के? किस ते अपने दुखड़े सुनाऊं, किस ते कहूँ मैं? मन्ने दर दर की ठोकर खाणी पड़ रही है। सोऊंगी थोड़ी बार, दिमाग खराब करके दे। प्रिया, वा रोण लाग रही कोण में बैठी, तन्ने किमे कही सै के उसते? सुनीता? हाँ। मैं क्यों किमे कहूंगी, मैं उसके मुंह ना लागूं। मैं तो देख के उरे नै आगी, और मैं तो जाणी तन्ने कही सै के माँ बाप होंगे तो मेरा साया गया, फलाण भिराण, क्यों क्यों कह के रोण लाग रही। बस तो फिर मेरे क्यों सिर पर चढ़ रहे हो? अपने माँ बाप ने याद करके रोती होगी कि मर गए तो याद तो आवेंगे। तू कह भी ना दिए किमे भी, अर कुलदीप का सुभाव का तन्ने बेरा सै ना, तेरे मारेगा बड्डा ए बड्डे। मेरा सिर फिरै है जो मैं कहूंगी? मन्ने बता दी सै। तो बळण दो, रोण दो, अर थम टोकियो भी ना, ना बूझियो क्यों रोवै है क्यों ना। ना, मैं तो बूझी कोन, तेरे धोरै आई, मखा किते प्रिया ने कह दी। माँ, मैं क्यों किमे कहूंगी? आई तो थी मेरे धोरै, सूटां की कह थी, तो मन्ने कह दी, मखा मैं तो साड़ी पहरा करूँ बेबे, सूटां का कोई काम में कोनी, अपने भाई तै बात करिए। रो सै तो कुलदीप ने पक्का कहेगी, देखिए तू। तो के कहेगी? मन्ने के गोली मार दी? अर इसा डर भी ना लागता कि जमा दबा के राखोगे मन्ने। भूंडी ढाल नू करती ना, रोण लागी गाम में पड़ी पड़ी कूण में। ठीक सै। बता मैं के करूं? आ जा बेबे। माँ, यो के रासा है? क्या हो गया? अरे स्कूल में कोई प्रोग्राम था। पाँच। हाँ तो? तो के? इनली भूख लाग रही है भाई। फिर मैं घणे लिया, मैं रोटी खा लेंगी। ड्यूटी पै ताऊं था मैं। के बात होगी तो? नू क्यों देखै है? हाँ भाई, कितनी छोरी ले आओगा तू? ए माँ, चून कोनी के करना है? क्यों करण लाग जाओ तुम? बात कोनी है, कितनी पाओगी या? तो सुनीता बेबे पो देगी किमे? कोई बात नहीं बेटा, कन्या है। तेरी दया दृष्टि है या? और कितनी बाड़ेगी इस घर में, नू देखूंगी मैं। डट जाएगी ये, जब शुरू हो जाए। ए प्रिया, कन्या है बेटा, कोई तो बाबू, प्रोग्राम खत्म हो गया, अपने घर ने जाओ, उड़ै जाके रोटी खाऊंगी और क्या करेंगी? अरे बस खा लेंगी, के जुल्म टाइम लागा बाबू, इड़ा बस ना, ये 2-3 घंटा में आओगी बस, इतना भूखी बैठी रहेंगी बेचारी। कोई ना, तो बिठा ले भाई। झिकण लाग जाए पहले। बना दे बेबे, जा, तेरा भाई ले आया और बाण। हाँ। आ जा बेटा। आ जाओ। बैठ जाओ। सब्जी तो बनी रही, रोटी और बना दे बेटा। उरे बैठ जाओ बेटा, लाइन में। बैठो बेबे। बैठ जाओ। बैठ जाओ बेटा, चलो। वो बिछा दे ना माँ किमे, बिछा दे किमे। ए माँ, बिछा दे किमे, भला नू ही बैठ जाएंगी। हाँ, सिंहासन लगा दे माँ, उस पर बैठ जाएंगी। तो जा ना, किमे काम करना, कड़े भी ऊपर है। मेरे साथ बकवास करने की जरूरत ना है। कूटला भेळा करण तै मतलब रखेगा सिर्फ घर में। जा, पानी का गिलास लिया। ले आऊं पानी का गिलास। बाबू, दो चार मंजिल और चिणवा ल्यो। तो आज तो रोटी खाण आई है, काल ये हिस्सा भी मांगण आ जाएंगी इस घर में। मेरी बाड़े लगवा दे बाबू रोटी। जुल्म हो गया, तो गुड़िया आ गई तो के? रोए जा है सारी हाण काम करती। लगवा दे बाबू। एक दूसरे कानी के देखो बेबे, नू बताओ के खाणा है, खीर खाओगे, हलवा खाओगे? तेरी बहू तो जहर खुआण नै हो री भाई, अर तू हलवा पूरी की कहवै है। बैठा भाई। हाँ, बैठ जा बेबे, जा। और ठीक सै? हाँ, ठीक सूं भाई। वो एक बात करनी थी भाई तारे तै। हाँ, बता ना बेबे। वो तन्ने नू कही थी ना भाई कि प्रवीण भाई ने ले जाइए सूट दिवाण ने। हाँ, हाँ। तो मन्ने भाई तै बोल ली थी। अच्छा। देख भाई, या बात मैं बताना ना चाहूँ थी, पर मजबूर होके बताना पड़ा भाई, क्योंकि काल ने किमे ऊंच नीच होगी ना, तो सारी गलती मेरे पर आ जाएगी। बेबे, डरने की जरूरत कोनी, जो बात ना साफ बता तू। वो भाई, मन्ने सूट की कही ना, जब नू बोल्या तू मेरे तै भाई नहीं कहवेगी, ना तो मेरी बाहण लागती। और तन्ने ना ब्याह था कि थोड़े दिन में सासरे घाल देंगे, अगर तन्ने इस घर में रहना नहीं तो तू मेरे गेला ब्याह कर ले। या बात बोली भाई। देख भाई, मैं नहीं रहना चाहती, तू मन्ने छोड़ दिया। देख, काल ने कोई ऊंच नीच होगी ना भाई, तो सारी गलती मेरी काटेंगे घर की, मेरे तै कहेंगे भाई, तू मन्ने छोड़ दिया। रो ना। परवीन। भाई, उसने कुछ ना कहिए। देख, मैं नहीं चाहती कि मेरी वजह से इस घर में तमाशा बने। के बोला तू बेबे ताई? के कह दिया मन्ने इस ती? के बोला तू इस ती? तू न्यू तो बता दे, मन्ने कह के दिया इस ती? के बात है? बेरा कोनी के कह दी? हैं? एक ही हाथ कम चलाया कर। कम चलाया कर। हैं? पुरुष। कम चलाया कर। हैं? तो तेरी लगती होगी बाहण, मेरी ना लगती। मेरी कौन लगती? तू कौन सा है? भाई कोनी के मेरा? तू तो सारी दुनिया ने बाहण बना के घेर देगा। तो फिर? फिर? के बात, तू सै कौन, तू तो बता दे मन्ने। भाई कोनी के तू? हैं? भाई मानना है के? तो? अगर भाई मानना हो ना, तो ये करे ना हो तू। अच्छा। बचपन तै देखण लाग रहा हूँ तन्ने। अरे जब मन्ने इस तै बाहण कह दी, और तू क्या कहे? तो बोल जा। ये तो है ना, जान तै मार दूं। इस तरह बढ़िया मारे दे मन्ने, और तू क्या मारेगा? मैं खुद लिकड़ जाऊंगा इस घर तै। अरे लिकड़ जा, नीच। तेरे बरगा भाई तो होना भी नी चाहिए किसे का। मैं बाहण कहूँ, इन्हें बहू बनाओगा यो। हाँ। आखा घना जी। भाभी ने और कह ले बाहण। अरे चला जा नीच, बेबे, रो मत ना। मानू गलती उसकी, तो उसने ज्ञान कोनी, ठीक है? किमे चिड़ै है ये, क्या उसे नै बाण बणा ले, हर घणे लिया हुआ। पर किमे ना कहा, उसकी कीमत कोनी कुछ कहा ना, ठीक सै? तो रो मत ना बेबे। जा भीतर, तेरी भाभी धोरै चली जा। जमाए आराम आराम तै दाब, इन थोड़े चोखे दाब दे। माँ। हाँ। मैं तो चोखे दाब दूंगा। उस भाई की बता ना। के बताऊं, आ तो रहा है ऐसे, जा रहा होगा कित ओड़े, तन्ने के काम पड़ गया उससे? मन्ने 5000 रुपए की जरूरत थी। 5000 की? के करेगा तू? किमे काम था। काम था, तेरा तो रोज का यो है खर्चा, कदे कोई मेरे पे ले जा, कोई उस पे। वाह, ढंग से दाब लिया कर भाई इनने। अरे बेटा, आजा तू दाब, इसे कौन दाबदा यो? जम्मा दर्द और कर दे है आंगली चुभा चुभा के ना। सारी हाण मैं गेला कुकर रहूंगा। और बता। कड़ै घूम आया तू? मैं तो आड़े जा रहा था यार, दोस्तां कानी हांडण, पर थाम भी पड़ोस में किमे नजर राखो होगे। हमने के पड़ोस में नजर राखणी है? वा मेरी मौसी आली सुनीता। कुलदीप लेके गया था अपने घर ने। हाँ, फिर के बात होगी तो? उसका छोटा भाई की उस पर गलत निगाह है। बढ़िया है, अपन तो एक और मौका थ्या गया, बड़ी तू दाऊं और नजर राख उसके ऊपर, सही तो है। मेरी तो माँ चील बरगी निगाह है। अपन तो यो ही मौका चाहिए था, अपन और के चाहिए? माँ, तू क्यों टेंशन ले रही है? अपणा वो धक्के मार के बाहर काढ दिया है, ये तो उसने कुएं में पड़न दो। तू चिंता कर रही है? चिंता, चिंता तो साची सै। वा सोना के अंडे देण आली मुर्गी सै। अर मैं न्यू कहूँ सूं, चील की तरियां दोनों भाई उस पर पूरी नजर रखोगे। कड़ै रह सै, कौन उसके साथ के करे सै, सारी खोज खबर मेरे ते मिलनी चाहिए। 2-3 दिन छुट्टी मिला है माँ, साल 1.5 साल में, वो आड़े निगाह राख लेंगे, फिर उल्टा जाए तो छोटना नहीं करना है यो काम। वो तो मन्ने बेरा है, तू बड्डा क्या का नाम का है फेर? तेरे ती समझाण की के जरूरत है? तो माँ, ये भी इस छोरी खातर मैं मेरी नौकरी छोड़ दूँ के? अरे नौकरी की कौन कह सै? 10 दिन, 5 दिन आए सै तो इस बात का तो ध्यान दे दे। जो मैं के कहना चाहूँ, उस बात ने कोनी समझदा के तू? तो इस बात पर ध्यान दे रहा हूँ, जद थारे तक ये बात बताई है। बस तो ठीक सै। अरे तू, हाँ। पंकज, इस बात का भाई भाई पर ना छोड़ दिए कि भाई भाई करेगा। कोई नहीं। हाँ, अरे भाई, यो 5000 रुपये मांगा था, इन्हें पूछ लिए। किस चीज में चाहिए भाई? काम था किमे मन्ने। के काम है? काम तो बता दे। 100 काम हो जाए बहुत। 100 काम तो वो रामफल का छोरा गेल एक तो ना रहा कर, वो नरे सुल्फे स्मैक पियो है। मैं बस रहो, मैं किमे ना ऐब करदा, चिंता ना कर। तो रहो तो फिर 5000 उससे खातर मांगेगा तू? ना, ना, और किमे काम था वो तो। अरे, काम बता दे फिर। सुन, यो कॉलेज में कोन जा है? हाँ। उड़े यो जूस जास पी ले कर रखे, इसने यो करा था मेरा आगे जिकरा। कोई न, दे दिए भाई, किमे बात ना, बालक सही बस समझ जाएगा। और किते कोन जांदा यो, मैं सिखा दे, गाम की बातां में ना आया कर तू, गाम तो भिड़ावण के हो सै। ठीक सै, जा, दोनों भाई कर लो काम, मैं से तक लेटू सूं। रोज जाड़े लाग जा, बता, कल जाड़े थे मन्ने और माँ ने जाड़े थे। के बात, तू जाड़े तारण लाग रही, घर के कड़े गए? वो बाहर जा रहे हैं भाई। मन्ने तेरे ते जब भी कही थी, तू मन्ने भाई ना कहा कर, ठीक सै? तो भाई, मन्ने भी तेरे ते हजार बार कह दी। तेरे समझ में कोनी आंदी के? एक बार में समझ जा, ठीक? भाई वो होया करे जो दोनों भाण भाई एक माँ की कोख तै जन्म ले रहे हो। इस बात का मन्ने भी बेरा है भाई, पर एक बात बता दूं तन्ने, ना बेरा हो तो, धर्म का भाई है ना, किस्मत आले ने मिल्या करे। अर मेरे थम दोनों धर्म के भाई हो, तो मैं तो भाई मानू हूँ। वा तेरी सोच है कि तू मन्ने के समझण लाग रहा है। मन्ने बेरा है, यो ज्ञान का भंडार कुलदीप ने भर रखा है तेरे भीतर में, ठीक सै? जब तै तू इस घर में आई है ना, म्हारा दोनों भाइयां का मन कति पाट गया है, और उसने मेरे ऊपर हाथ भी ठा दिया। तो भाई, खड़ी खड़ी हरकत तो तू इसी करण लाग रहा है, इसमें मेरी गलती थोड़ी ना है, सारी गलती मेरी क्यों काढण लाग रहा है? और तू क्या समझा है कि मैं भाई आगे बताऊं कोना की? तू इब भी जो हरकत करण लाग रहा है ना, या बात मैं भाई कुलदीप आगे बताऊंगी। बता दिए, मेरा कोनी सी फर्क पड़ा है। और फिर ऐसा काम छोड़ूंगा कोना, मैं काम में ऐसा कर दूंगा, तू किसी आगे किमे बताने की ये ना रहेगी। अरे या बात आसानी तै मान जा, ना मन्ने और तरीके ढाल भी मनानी आवे। तेरी हिम्मत किसी होगी मेरा हाथ लगाण की? तेरा समझ में कोनी आती के? आराम तै मैं कहण लाग रही हूँ ना, दूर रह मेरे तै। बता दी है नी, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। दूर रहण जोगी तू काम तो ना छोड़ती, ठीक है? और थप्पड़ तो चाहे एक और मार ले, पर पैंडा मैं भी ना छोड़ूँ। तेरे तै ब्याह कर के रहूँगा, चाहे तो राजी खुशी मान जा, ना मन्ने जोर जबरदस्ती भी करनी आवे है, ठीक सै? अब चल, काम है मन्ने तेरे तै। देखे ना मेरे कानी, चल। छोड़ मेरा भाई। ये सब किमे आड़े गेर दिया। माँ। हाँ। आगी वा घड़ी जिस घड़ी का तन्ने इंतजार है। के थी वा? वा सुनीता। सुनीता? उरै आ, तन्ने कान में बताऊंगा, तू कोन्या समझे। ठीक सै तो चल, इस बात ने के पूछै, बोले आगे। के बात बता, गलत कोनी सुन रहे के? हाँ? वो गलती मांगण लाग रहा, बस इब जान तै मारोगे के? गलती मांगण लाग रहा। गलती थारी है, जो दूसरा ने घर में ल्याओ राखो। मुंह बंद राख, बहुत बार समझा लिया आराम तै। घर में राखो तो फिर। बतेरा लिया, फिर मानने तो कोई भाई, बेटा यो भी। या सारी गलती मेरी है, और मैं अपनी गलती मानू हूँ। आज तो मैं भी इसने अपनी धर्म की बाहण मानूंगा। और सुनीता, तेरे आगे भी मैं हाथ जोड़ू हूँ, आज तक जो भी हुआ है ना, उन्हें भूल जिए बाहण। बाबू, न्यारा कर दे मन्ने, कोनी रहना इस गेल। मैं तो कोनी हूँ न्यारी। क्यों? सुनीता ने भेज दो अपने ठौड़ ठिकाणे। तो कह दिया एक बार बिना पिटे, चुपचाप खड़ी रह बस। ठीक क्षमा होगी इसकी गलती, फिर नू थोड़ी इतना कलेश करेंगे घर में। एक बार हो जा गलती, दो दो बार हो जा गलती, इतना बोल लगी। भाई, तेरे कारण हो जितना रोला हो ना बस बाबू, मेरे कारण हो तो मन्ने न्यारा कर दो। न्यारा कर दे। कोना चाहिए इसा परिवार। बाहर ने लेके हो जाओ फिर न्यारे। हाँ, हो जाऊंगा। क्यों, तो किसे का थारी बढ़ती कोनी? कोना बना है? भाई, मैं ही चला जाऊंगा घर छोड़ के ने। तो कद चला जा, सारे मर जाएं सब। जान दे, बचाने वाला तेरा मैं मानवा कर रहा, तू तो लेना आड़े छाटा लिया उसे। हाँ, लिया है ना बाबू, बाहण है मेरी, बस। और रहोगी इस घर में। हेलो। हेलो। हाँ जी। सिटी थाना तै बोल रहा हूँ, कुलदीप और प्रिया से बात हो रही क्या? जी। उनके खिलाफ है ना, कंप्लेंट दर्ज कराई है सुनीता और उसके परिवार ने। पर के कंप्लेंट दर्ज कराई है? के हो गया? जबरदस्ती रख रहे हो उसको घर में। जबरदस्ती रख रहे हैं? हाँ। पर इसा तो कुछ कोना साहब। थाने में आ जाओ फटाफट, पता चल जाएगा ऐसा है कि वैसा। किसने करवाई है कंप्लेंट? सुनीता के परिवार वालों ने। अच्छा, तो ये सब करण आई थी इस घर में। मन्ने काढ दो आड़े तै। हिस्सा भी नहीं देना चाहते ना, इन्हें एकला राख लो। बेशरम, थोड़ी बहुत भी शर्म ना आई तने? के कर आयो? बोलती कोन्या। बस प्रिया। क्या बात होगी? कर दिया। थाने में तै फोन आया माँ। थाने में से? इसने अपने घरआला के साथ मिलके इनके खिलाफ उड़े कंप्लेन कर रखी है कि मन्ने जबरदस्ती इस घर में राखण लाग रहे हैं और मेरे साथ गलत हरकत भी करे हैं। क्या बात सही है ना तने? यो क्यों करे बेटा? क्यों है? देख लिया नहीं बे? ना भाभी, मन्ने किते फोन ना करया। तो के बात? सच्ची में मन्ने ना बेरा। के तो थाना आले झूठ बोले है या फिर तू झूठ बोले है? तेरे घरक्यां ने किस तरह बेरा लाग गया कि इस घर में तेरे गैल के हो रहा है के नहीं? भाभी, मन्ने नू ना बेरा के क्यूकर बेरा लाग गया, पर मन्ने किसे आगे कुछ ना बताई। सुनीता। सच्ची में माँ जी। भाई, मन्ने भी इसकी गैल कुछ गलत ना करया, या खामखा ही झूठे नाम लगावे थी। मन्ने तो डरते ने माफी मांग ली। अरे जेल में भी खुद जाइयो, हम कोन जावां। भाई, मन्ने किसे आगे चुप हो जा। उन्हीं ने ठा के लाया घर ने, उन्हीं ने। गंदे मुंह तै भाई तो ना कह कम तै कम। बेशरम। तन्ने तो देखियो, तेरी कितनी हेल्प करण लाग रहे, शुरू दिन कर यो फंसा दिया। बड़ा का महात्मा। ये ले आओ साड़े। जब भी मैं नू सोचूं, ओड बड़ी छोरी ने कौन घर तै काढ दे है? छोरी तो दुखी हो ना, तो गेड़ा में दे दे हैं, दूसरे घर की कर दे हैं, पर घर तै कोई कोन काढे। इसमें कमी होगी किमे, जब काढी है? कमी के बाबू, पूरा षड्यंत्र रच के आ रही थी, जो बेरा पाट गया आज। के ले लेगी, नू बता दे, के बिकवा के छोड़ देगी म्हारा? भाभी, मेरी कोई गलती कोना भाई। बस बेबे, कुछ ना कह, तन्ने तो पहले करके हम तो भुंडी कर दी मेरे गैल। हाथ जोड़ूं बेबे, चली जा अपना घर ने। अरे भलाई का जमाना कोनी, किसी का कितना कर लेते, अपने ही धोखा दे दे। लिकड़ जा उरे तै। भाई, मेरी कोई गलती कोना, फिर भी अपनी बाहण ने हो सके तो माफ कर दिए। सुनीता बेटी, के बात? आजा बेटी, डर क्यों रही है आज? मौसी, तू आड़े के करण आगी? के करण के, तन्ने लेण आई हूँ, चल घरां। के ड्रामा है, कौन है या? मैं इसकी मौसी हूँ जी। गलती तो या बाहर ने रूस के आगी थी। इतने दिन हो गए, संभाली ए कोन्या तमने। खूब ढूंढे जी, पाई कोनी हमने। माँ, जाण दे ने। नू देखो ना, इसने नू बेरा पाट्या अक आज थाने तै फोन आओगा, आज इसने अपनी मौसी बुला ली ले जाण खातर। चालाकी क्यों ना समझते थाम? भाभी, मन्ने फोन करके ना बुलाई, अपना आप आए हैं। सच्ची में, मेरे पर विश्वास तो कर तू। थाने में रिपोर्ट हमने दी थी भाई। ये लुगाई में? हाँ, मेरी छोरी का बुरा हाल कर रखा था तमने आड़े, बदतमीजी, मार कूट। हमने बेरा लग गया था। मौसी, क्यों झूठ बोलण लाग रही है? मैं तो सुख शांति ते रहण लाग रही हूँ इस घर में, मन्ने कोई दुख कोन्या। और दूसरी बात, नू बता, थमने क्यूकर बेरा लग गया? सारी सीआईडी ली सै मन्ने, छोरे दोनों छोड़ रखे थे तेरे ऊपर। अक कड़े के के हो रहा है, एक एक बात का बेरा है तेरे गेल, आड़े के के अत्याचार हुआ है। मौसी, तू क्यों चिंता करण लाग रही है? तन्ने तो घर ते इसे मारी काढी थी ना कि इसके गैल गलत हो जा। वो तो भगवान का धन्यवाद करूँ हूँ कि इस बरगा भाई मिल गया मन्ने, यो घर ने लिया है अपने। मैं ठीक ठाक हूँ ना, टेंशन मत ना लेवा मेरी। और दूसरी बात और बता दूं, जो मेरे ते बिना पूछे कंप्लेंट लिखवाई ना तन्ने, तू खुद ही जावेगी थाना का मैं। और दूसरी बात, ये धोखे ते मेरी नाम की जमीन थी ना, वो थारा नाम करवाई ना थमने, खुद ही फंसेगी तू। बेटी, कोई जमीन नाम ना करवा रखी, सारी जमीन बोलण लाग रही है मौसी। इब तो रुक जा तू, शर्म कर ले थोड़ी बहुत तो। सारे कागज जाके देख ले, सारी जमीन तेरी नुक्को ही नु पड़ी सै, बोली। भाभी। और चाल इब तू अपने घर ने चाल। मैं कित्ते को ना जाऊं, मेरा घर तो यो ही है और यो ही मेरा परिवार है। अर माँ, तू चिंता ना करे, मैं कुलदीप भाई का कुछ ना होने दूं और मैं खुद जाऊंगी थाने में, इन्ने का खिलाफ गवाही दूंगी मैं कि ये मेरे साथ गलत करण लाग रहे हैं। और हो सके तो मन्ने सारे जने माफ कर दियो, मैं उल्टी इस घर में कदे भी ना आऊं, चाहे मैं कित्ते भी रहूं। चल अपना घर ना चल तो बेटी। हाँ, बाहर ते लिकड़ जाओ। सुनीता। देखो ना। माफ तो तू मन्ने कर दे, पर मैं क्या करूं, एकदम तो थाने में तो फोन आ गया और फिर इतनी बड़ी बात कह दी उनने, मेरी गलती होगी। ना भाभी, बिना वजह तेरी कोई गलती कोना। अगर तेरी जगह मैं भी होती ना, तो शायद मैं भी यो काम करती। बेटा, हमने किमे गलत बोल दिया तो माफ कर दे। माफ कर दे बेटा। तेरे माँ बाप बराबर। ना बाबू, तमने तो मैं अपनी बेटी मानी, तमने मेरे खातर बहुत कुछ करया है। यो एहसान मैं जिंदगी भर नहीं तार सकती थारा। और सबसे बड़ा तो एहसान मेरा भाई ने कर रखा है। तो कहा करे कि खून का रिश्ता भी इतना साथ ना देवे, जो मेरा कुलदीप भाई ने मेरा साथ दिया है, रहन की छत दी है। तो इसके ऊपर हाथ ना आण दूं भाभी मैं कदे भी, तू चिंता ना करे। अरे तू आड़े रह, कित्ते कोन जा। हाँ, आड़े रह। आड़े रहेगी सुनीता तू। राज तेरे दो है, पूरा भरया परिवार है, दो भाई सै, माँ बाबू और भाभी, और मन्ने भी माफ कर दिए भाण। ठीक है भाई, कर दिया माफ। और चल, मैं बढ़िया बढ़िया सूट दवा के ले आऊंगा पहला ते। ठीक। और भाभी, मैं मीठा बना लिया आज का खाने का, राम ने म्हारा शेर बांध दे दी। ठीक सै बेटा, आ जा।